हाँ। मन पपीहा बन के गाए। ला, ला, ला। रुक जा, आवत हे। ले ना, आने, अरे यार, देख कैसे बाहर के आदमी कहते हैं। हाँ सर। ओ, ये कहाँ है? हेलो। डालमिया कहाँ है? हेलो। वहाँ भैया सूते वाला है भैया। रुक, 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 अभी दे। ना खड़े होन दो ढंग से। आना गो। निकल गए हम तो। जय। निकल गए ना वहाँ। आना जी। हाँ, त हमर गाड़ी नहीं दिखा। काकर सन हवा। हमर गाड़ी नहीं दिखा। तो का मतलब कि? हाँ, हाँ। हाँ, वो खींचा तो, चल, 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 चल। ए, नरेन। बढ़िया। ओतिया खड़े नहीं हो जाते। इधर आ जाओ, इधर आ जाओ, इधर आ जाओ। ये मन है तो एकदम ऐसे थोड़ा जगह बना ले। जगह बना के थोड़ा बड़े लोग एकर अच्छा दिख। लगा ले। संगवारी, यहाँ पे हमन ह फोटो जब भी लोक सरगम जाथन। ले यार, जल्दी से। ले ना, खड़े हो। नहीं, इसमें से धीरा तो मोर में तो ऊपर में हावे। आवाज नहीं बेटा, मोर है। कि दूसरा जगह खड़ा हो? नहीं, ठीक है ना? वो तो आपका ऊपर आ रहा है। सामने, सामने ना। नहीं लगे। मोर सीधा आ गई ना, नहीं लगे। अच्छा, नहीं, ठीक है। पूरा हाथ नहीं। तो फिर आपने पता चला कि आपने फोटो खींचा है। बदमाश। तो संगवारी हो, जब भी लोक सरगम के टीम जाथे तो फोटो सेशन के दौरान जो है हमन यहाँ भी कहीं भी फोटो खिंचवाथन। और संगवारी हो, तो मिलथन, आज के हमर कार्यक्रम है खरियार रोड उड़ीसा में। तो वीडियो लाइक और शेयर करे बर झन भूलहू। मिलथन तक में जय हिंद, जय छत्तीसगढ़। यही बस। बता ना। नहीं, बता पहले। चल भैया, बैठ। तो चलो, तैयार होके चलथन। तब तक ले जय हिंद।